ओम नमः शिवाय। हे प्रभु कैलासपति देवदेव महादेव घृणन्तु मोहरी प्रणाम प्रभु घृणन्तु मोहरी प्रणाम। जनहिते मु हेउछि राजा जजाति केशरी संसार दुख सुख बोझकु मथारे मुंडाई आनंद पालुछि प्रजांकु मोहर। एतिकी मिनती प्रभु कहार कोप दृष्टि न पड़ू मोरे निरीह प्रजांक मथारे। हाँ प्रभु कहार कोप दृष्टि न पड़ू मोरे निरीह प्रजांक मथारे। नारायण नारायण श्रीमन नारायण। प्रणाम देवर्षि। आयुष्मान भव। उठा देवर्षि कि निमंते आगमन मोहरी निकट। नारायण नारायण देवर्षि जनहित नाम तोर हइला विख्यात हौ इतिहास हेला लिखिबा। देवर्षि हेले पिता तोर बुलुछन्ति असत्य अक्षरे सर्व जन्म पे देवर्षि पीताम्बर वैकुंठ प्राप्ति न होई सर्प जन्मे पाउछन्ति कषण एवं मंडले कहन्तु देवर्षि केउ उपाय कले पीताम्बर लभिबे मुक्ति। मुक्त पाई राजा युधिष्ठिर परिथिले राजा सयदक देवर्षि हेले तो पिता मुक्त पाई तू कहन्तु देवर्षि मो पिता मुक्ति पाइमु केउ यज्ञ करे मोहरी राज्य रे पीताम्बर लभिबे मुक्ति। सोना सोना रे कथा मोरा रे देवर्षि मन मोरा नीति एबे हे राजा जजाति देवर्षि हे मुकाती हे मुकाती देवर्षि हे मुकाती सुना सुना रे कथा मोरा रे गाना मोरा रे दिए बेरा जगाती हे मुकाती। आपणक आदेश शिरधार्य देवर्षि बजाई नगर जोगाड़ी निश्चय कलर मुंड हंस नर रक्त आनीदेवी से चंडी चामुंडा देवर्षि देवर्षि आसबि तोर पूर्णाहुति दिन देवर्षि नेत्र देखबि नारा मेधा देवर्षि नारायण नारायण श्रीमन नारायण देवर्षि देवर्षि मो हेउछि राजा जजाति केशरी मो पितांकर मुक्ति पाई निश्चय हेब मोहरी राज्य में नरमेध यज्ञ हंस नर रक्त आनी देवी से चंडी चामुंडा को
पीताम्बर लभिबे मुकती हाँ पीताम्बर लभिबे मुकती ଆପଣ ଏତେ ଚିନ୍ତାଶୀଳ ଥିଲା ପରି ଜଣା ପଡୁଛନ୍ତି ରାଣୀ ବିମଳ ସାବଧାନ ଆପଣଙ୍କର ଅସ୍ତ୍ର ଛଳଛଳ ନେତ୍ରରେ ରାଣୀ କଣ ହେଇଛି କହି ଗଲେ ଦେବର୍ଷି ନାରଦ କଣ ପିତାମ ବୈକୁଣ୍ଠ ପ୍ରାପ୍ତି ରହି ସର୍ପ ଜନ୍ମେ ପାଉଛନ୍ତି କଷଣ ଏମହି ମଣ୍ଡଳେ ତାହେଲେ ଆପଣ ଏଥିପାଇଁ କି ନିଷ୍ପତ୍ତି ନେବେ ମହାରାଜ ଶୁଣ ରାଣୀ ମୋ ଭାରତୀରେ ମୋର ପିତା ଲଭିବେ ମୁକତି जगा पूर्ण सात हेबे प्रेत पितृए ब्रह्मांड रोहिले हारिबी मोर राजश्री रोहिले हारिबी मोर राजश्री घटिब महाविपत्ति जन्म मोरा होइब सार्थक शान्ति रहिबे मोर राजे लोक लोहिब विपद लभिब सुपद लोहिब विपद लभिब सुपद सुर राणी मो भारती मणिमाइकर जय हे राणी मु अंतस्पुरे बसी किछि निष्पत्ति नेउछि हो राणी मु अंतस्पुरे बसी किछि निष्पत्ति नेउछि सुनନ୍ତୁ महाराज ଏବେ ରାଜାଙ୍କର ମନ ଭଲ ନାହିଁ ତୁମେ ଯେଉଁ ବିଷୟରେ କଥା ଭାବି ଆସିଥିଲ ଏବେ ଯାଅ କାଲି ଆସି ସେ ବିଷୟରେ କଥା ହେଇଯିବ ମାନେ ମୁଁ କଣ କହୁଛି କି ନାନୀ କଣ କହୁଥିଲ ତମେ ବର୍ତ୍ତମାନ ରାଜଜମା କ୍ରାନ୍ତିମାଳା ମାନେ ଯେଉଁ ପରିସ୍ଥିତି ଦେଇ ଗତି କରୁଛନ୍ତି କଣ କହିବାକୁ ଚାହୁଁଛ ହୁଏତ ଆପଣଙ୍କ କନ୍ୟା ଗୋଟାଏ ନଷ୍ଟ ଚରିତ୍ର ବୋଲି ରାଜ୍ୟରେ ନାଗୁରା ବାଜି ରସର କୁସନ୍ଦ ଦେଇ କଥାବାର୍ତ୍ତା କର ତମେ ଜାଣିଛ ତମେ କାହା ସାମ୍ନା ଛିଡ଼ା କାହା ନାଁ କଣ କହୁଛ ତମେ ମୋ ସାମ୍ନା ଛିଡ଼ା ହେଇ ମୋ କନ୍ୟା ଗୋଟେ ନଷ୍ଟ ଚରିତ୍ର ବୋଲି କହୁଛ ତମ ସାହସ ଦେଖି କିଛି କମ ନୁହେଁ ନେଇ ରହିବ ମାନେ ଆପଣଙ୍କ କନ୍ୟା କ୍ରାନ୍ତିମାଳାକୁ ମୁଁ ଭଲରି ଚାଲି ଯା ଦୂର ହେଇ ଯା ମାଟି ସାମ୍ନା ତାର ହେଲେ ମହାରାଜ ସବୁଦିନ ପାଇଁ ସବୁଦିନ ପାଇଁ ତ ମଥାଟା ବୁଝିଲେ ଦେବି ଫାଶୀର ଖୁଣ୍ଟରେ ମହାରାଣୀ ମୋର କନ୍ୟା ନାମେ ନିନ୍ଦା ବାଜଣା ସେନାପତି ହୋଇ ସାହସ କମ तुम्हारी कन्या मोर माला लोड़ा नहीं मोर राज
কারণ আমি কথাটি কহিলি কারণ আমি কথাটি কহিলি হাসি খুঁটে হেব দুটা ঝুলনা তুলে ধরা সিকির লোক সিকির রহ বলা যুগ করি খানা তো রাজন কো কহিনা রাজু তু রহিবু রাজন কো কহিনা রাজু তু রহিবু রাজা ভুলি জীব নিজ ঠিকনা তুন্ডে ধরা মনে রাখুন কাছে না কৌଣସି ଦିନ ବା କୌଣସି ପରିସ୍ଥିତି ବା କୌଣସି ଦୁଃଖରେ ଯଦି ମୋର କନ୍ୟା ନାମ ଖର୍ଚ୍ଚ ତୁଣ୍ଡରେ କହ ତାହେଲେ ମହାରାଜାଙ୍କ ପାଇଁ ସବୁଦିନ ପାଇଁ ବହିଷ୍କାର କରିଦେବି ତୋତେ ଅଯୋଧ୍ୟା ରାଜ୍ୟରେ ଏଇଟା ମହାରାଣୀଙ୍କର ଆଦେଶ ମାନି ନେଇପାରେ ମୁଁ ସବୁ କରିବି ଗୋଟେ କଥା ଭଲ ଭାବରେ ମନେ ରଖିଥିବୁ ମୁଁ ହେଉଛି ଦତ୍ୟ ଗୁରୁ ଶଙ୍କରାଚାର୍ଯ୍ୟଙ୍କ କନ୍ୟା ଦେବଯାନୀ ମହାରାଣୀ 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 মহারানী দেবথানী ফলবন্ত নথনী মহাকাল নাগ সর্প মুখরে মরিল হস্ত কুটুম্বর মরিব মরিব তুম্ভে সহি বিষাক্ত তার আরে ঠকো ঠকো না দেখিলে কেটে দিনি ঠকো ঠকো ওরা তম দিন আসিব তম গর্ধন যদি ফটাই না দেইছি মুখ্যমণি সামন্ত আরে দেখিলে নেলা বেলকু নেই যাউছ দেলা বেলকু ভুলি যাউছ তম বাপা 14 পুরুষরে সোনা কে নেইছিলা আজ অবয়নে মো হাবুড়ে পড়ন্ত কিরে তম গর্ধন ফটাই তম ঘরে পশি তম মা মহারানী সামন্ত মহাপুরু নমস্কার ইয়ে মহাপুরুଙ୍କ মুখରୁ କ'ଣ ଗୋଟା ଝାଳ ଥପ ଥପ ବହୁଛି ମହାପୁରୁ ତମ ମୁଖରୁ କ'ଣ ଗୋଟା ଝାଳ ଥପ ଥପ ବହୁଛି କାଇଁ ଦେଖାଇଲ ମୁଁ ଟିକେ ପୋଛି ଦେବି হবে নাই মহারানী সামন্ত ମହାପୁରୁ ମୋ ମୁଖରେ ଧରୁଥିବା ସେ ଝାଳଟା ଝାଳ ନୁହେଁ এই ঝালটা ହେଉଛି ମହାରାଣୀ ଦେଇଥିବା ଚକ୍ରାର বিষাক্ତ କରଳ ତାମାନେ ମହାରାଣୀ ତମକୁ ଖୁମ୍ପିଛନ୍ତି ଏଇଟା ଗୋଇଠା ଭାଙ୍ଗି ଦେବି ଅନ୍ତ ମହାରାଣୀ ଦେବଯାନୀ চৌকা ভাঙিব বছর অম্পি উঠি পঠরি অন্তা ভাঙি বিচারে মন নাহি যাহা দুঃখ চলে অন্তা মহারাজা জগের প্রতিবাদী হেবে তাই বিচার হচ্ছে ଏହି ସଂକଳ୍ପ ମୋର ମୋର ଧୈର୍ଯ୍ୟ ବି କରୁଥିଲେ ଏହି মাথা মারা দিলে সেটি পাঠ আশা পূর্ণ হইব যতদিন দেব পাশাপাশি আশা পূর্ণ হইব সামন্ত ମହାପୁରୁ ସେମାନେ ହଉଛନ୍ତି ରଜା ରଜା ଗୁଡା ଲୋକ ସେମାନଙ୍କ ମୁଖକୁ ଯାହା ଛୁଇଁବ ସେମାନେ ସେଇଆ କରି ବସିବେ বলে ଇଏ ମହାପୁରୁ ମୁଁ କ'ଣ କହୁଥିଲି হবে নয় চিঠি
କହିବା ଦରକାର ନାହିଁ ମୋ ଥରେ ଯାହା ଚିନ୍ତା କରେ ତାହା ହାସଲ ନହେବ ଯେ ମୋ ତାକୁ କଦାପି ଛାଡ଼େ ନା ଏବେ ମନେର ଭଲଣି ସାମନ୍ତ ମହାରାଣୀ ଦେବଚରିତା ଯେଉଁଦିନ ତା କନ୍ୟା ତାକୁ ହରାଇ କାନ୍ଦି କାନ୍ଦି କହିବ ଦୁଃଖ ଦେଇଗଲ ଦୁଃଖୀର ବନ୍ଧୁ କାରଣ ମୋ ବିଶ୍ୱ ବିଜୟୀ ବୀରଘଣ୍ଟ ବଳିୟାନ देखो नुंगुड़ा आरंभ कला अरे नकलिबो किया अरे मु तो बड़े बुद्ध लोक है रजा झियो को देखिला मात्रे मो पाटीरु खाली थप्प थप्प नाळ बही जाऊ आ रजा झियो को निरोला रे देखिला मात्रे समय समय ता गालरे टिके हाथ मार देवा को इच्छा करछि आइगे बाबा महाराजा जानले सोला मारो ही जीवने हेले महाराजा गले कुआरे महाराज